दु, मथ्यंगु गन दु? याये मफु छु दु, मथ्यंगु गन दु? थौंकन्हय् झी मिसा नं च्वापुगु थ्यंगु दु। अथे जूसां मं दया मदया नं, अथे जूसां मं दया मदया नं थःगु देय् त्वःताः कतः देशय् वनेमाःगु नं दु। हजुर, ज्वजलपा, नमस्ते। थुगु इलय् छिसं न्यनाच्वनादीगु दु, थ्व खः नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अनक मिडियाया न्ह्यब्वया भाषा, साहित्य व संस्कृतिया सः नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ट्ज। थुगु ज्याझ्वलय् साथ बीया निंतिं जि अनिता छिकपिनिगु न्ह्यःनेसं वयाच्वनागु दु धकाः धाःसा आः छिसं न्यनादी फइगु ज्याझ्वः खः, झी मिसा ज्याझ्वः। अले थुगु ज्याझ्वलय् जितः प्राविधिक रूपं ग्वाहालि यानाच्वनादीगु दु पासा रोबिन अले सुशान्तपाखें। छिसं थ्व ज्याझ्वः हाम्रो पात्रो व वाउ टाइम्स लगइन यानाः नं हलिंन्यंक न्ह्यागु थासय् च्वनाः नं न्यनादी फइ धकाः धाःसा नेवाः एफएम युट्युब च्यानलपाखें नं छिसं प्रत्यक्ष स्वयादी फइ। त्वाःत्वालय् थाय् थासय् अले देश विदेशय् च्वनाः थःके दुगु कला सीप छ्यलाः थीथी विषयसं ज्या याना वयाच्वनादीपिं मिसा तःकेहेँपिन्त म्हसीका बिया वयाच्वनागु हे झी मिसा ज्याझ्वः खः। अले थुगु ज्याझ्वलय् थःके दुगु अनुभव, थःम्हेस्यां यानाच्वंगु ज्याया बारे नं झीसं खँल्हाबल्हा यानाः न्यंका वयाच्वनागु दु। थ्व ज्याझ्वः छिसं वालय् निन्हु मंगलबार व शुक्रबारया दिलय् न्हिनय्‌सिया 12 ता इलंनिसें 1 ता ई तक न्यनादी फइगु खः। झी मिसा तःकेहेँपिं न्ह्याक्वं खँ नं सः, ज्या नं सः। अय्‌जूसां नं प्यम्ह मनूया न्ह्यःने वयाः न्ववाये माल ला कि ग्याःचिकु ताय्‌कूपिं यक्व हे खने दु। अज्याःपिं हे मिसा तःकेहेँपिन्त, न्ह्यब्वना जुयाच्वनादीपिं झी मिसा तःकेहेँपिन्त झीसं खँल्हाबल्हा यानाः हःपाः बीगु ज्या नं याना वयाच्वनागु जुल। अथे जुयाः थथे हे झी मिसा तःकेहेँपिन्त थन झीसं म्हसीकेगु झ्वलय् थौं नं जि नाप छम्ह पाहां मय्‌जु दी। हजुर, वय्‌कः पाहां मय्‌जु थौं झीसं स्विडेनपाखें कयाच्वनागु खः। अले वय्‌कःया नां खः लक्ष्मी कुमारी महर्जन। वय्‌कःया जन्म छेँ खः किपू वडा 10 भर्यापुखू धकाः धाःसा वय्‌कः ब्याहा जूगु थाय् खः किपू वडा 8 छिखुछेँ। वय्‌कः पेसा नं शिक्षिका जुयादी। वय्‌कः मंगलमावि स्कुलय् ब्वंकादीम्ह छम्ह झी स्यनामि खः धकाः धाःसा हाल वय्‌कलं स्विडेन कोलर्स धइगु थासय् च्वनादीगु दु। अथे जुयाः वय्‌कः नाप थौं झीसं थीथी विषयसं खँल्हाबल्हा यायेगु हे जुइ, उकी न्ह्यः छिगु न्ह्यःने जिं म्ये छपु तयेत्यनागु दु। उखुन्हु तिनि छन्त खनागु, स्वयाच्वना छन्त मिखा झिगु ल्ह्वाःगु। अझ ला तःगु मिखा गुलि बांलाःगु, आसे हे धाये मलानि छ गन वनागु। मगसेन, मगसेन, छ हे जक वयाच्वन, वयाच्वन, ब्वयावन, ब्वयावन, ब्वयावन जिगु थ्व मन। थौंकन्हय् गन गन छन्त मालाच्वना छन्त स्यू ला छं। थौंकन्हय् गन गन छन्त पियाच्वना छन्त स्यू ला छं। सरगतय् स्वयाच्वना जिं थौं छंगु हे किपा लुमन्ति वयाच्वन थौं। तिमिला स्वया नगुयागु पुचलय् छ छन्त हे फ्वनाच्वना, छन्त हे लुमंकाच्वना। Whenever you are searching, I find you. Whenever you are crying, I will comfort you. Wherever you are, near or far, I will follow my star to be where you are, wherever you are hiding. मगसिन, मगसिन, छ हे जक वयाच्वन, वयाच्वन, ब्वयावन, ब्वयावन, ब्वयावन जिगु थ्व मन। थौंकन्हय् गन गन छन्त मालाच्वना छन्त स्यू ला छं। थौंकन्हय् गन गन छन्त पियाच्वना छन्त स्यू ला। थुगु न्ह्याइपुसे च्वंगु म्ये लिपा हाकनं छकः छितः लसकुस यानाच्वना। थुगु इलय् छिसं न्यनाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ट्जं न्ह्याना वयाच्वंगु झी मिसा ज्याझ्वः। अले थुगु ज्याझ्वलय् जितः प्राविधिक रूपं ग्वाहालि यानाच्वनादीगु दु। अले रोबिन व सुशान्तपाखें धाःसा जि अनिता छिकपिनिगु न्ह्यःनेसं वयाच्वनागु जुल। थुगु ज्याझ्वः छिसं थौं 12 ता इलंनिसें 1 ता ई तक न्यनादी फइगु खः। स्वयेगु खःसा समाज व देय् बांलाकेया निंतिं मिजंपिं जक मखु, मिसापिं नं न्ह्यःने वये फयेमा धइगु धापू ज्वनाः न्ह्याका वयाच्वनागु हे झी मिसा ज्याझ्वः खः। अथे जुयाः थुगु ज्याझ्वलय् थथे झीगु समाजय् मछाः, मस्यू, मसः धकाः थःम्हं थः हे लिकुनाच्वनादीपिं मिसा तःकेहेँपिन्त हःपाः बीया निंतिं समाजय् न्ह्यवाना जुयाच्वनादीपिं मिसा तःकेहेँपिन्त झीसं, हजुर, म्हसीका बियाः वय्कःपिं नाप खँल्हाबल्हा यानाः थथे ल्यूने च्वनादीपिं मिसा तःकेहेँपिन्त झीसं हःपाः बिया वयाच्वनागु जुल। अले त्वाःत्वालय् थाय् थासय् देश विदेशय् च्वनाः थःके दुगु कला सीप छ्यलाः थीथी विषयसं ज्या याना वयाच्वनादीपिं मिसा तःकेहेँपिन्त नं झीसं म्हसीका बिया वयाच्वनागु जुल। नापं इलय् ब्यलय् जुयाच्वंगु घटना विषयसं मिसा तःकेहेँपिन्सं याना वयाच्वंगु ज्याया विषयसं नं झीसं ज्याझ्वः न्ह्याकाः वयाच्वनागु हे जुल। अथे जुयाः थौंया झीगु ज्याझ्वलय् थौं झीसं पाहां कथं ब्वना तयाम्ह मय्जु खः। वय्कः खः लक्ष्मी कुमारी महर्जन। जिं न्हाचः नं छितः धयाधुन, वय्कःया जन्मछेँ खः किपू वडा 10 भर्यां भुखु। अले वय्कः ब्याहा जूगु थाय् खः किपू वडा 8 सिखुछेँ। हाल वय्कः स्विडेनया कोलस्टर्ड धइगु थासय् च्वनादीगु दु। अथे जुयाः थौं झीसं थीथी विषयसं वय्कः नाप खँल्हाबल्हा यायेया निंतिं वय्कःयात झीगु ज्याझ्वलय् लसकुस यायेपाखे वनी। लक्ष्मीजु, छितः लसकुस दु झी मिसा ज्याझ्वलय्। सुभाय् दु अनिता दिदीया। झी थन नेपालय् च्वनाः, अले नेपाल लगायत विदेशय् च्वनाः न्यनादीपिं नेपाल भाषा थ्व 106.6 मेगाहर्ट्ज न्यनादीपिं सकल छितः जिगु दुनुगलंनिसें ज्वजलपा। दकलय् न्हापां ला छिगु परिवारय् सु सु दी छकः म्हसीका बियादिसँ ले। झी थःगु थःछेँ धायेमाःगु खःसा, जितः जन्म दीम्ह मां व अले हजुरमां जक हे दी। अले झी थन जिगु पति जहानया परिवार धायेगु खःसा बा, अले जिमि दाजु, भाउजु, अले दाजु भाउजूया काय् छम्ह, म्ह्याय् छम्ह दु। झी चाहिँ जम्मा जहान च्याम्ह दु। हजुर। उकी चाहिँ जिपिं स्वम्ह थन दु। हजुर, हजुर। स्वम्ह धयाः धायेबलय् आखिरय् पति काय् म्ह्याय् छु खः? जि थः श्रीमान, हजुर। जि, अले जिगु काय्, थन चाहिँ जिपिं स्विडेनय् च्वना। हजुर। काय् गुलि वर्ष दत? 5 दँ दत। ए, 5 दँ दयेधुंकूगु जुल ला। अले थौंकन्हय् चाहिँ आः छि आखन स्विडेनय् च्वनादीगु जुल धयाः धायेबलय् आखन चाहिँ छुकी व्यस्त जुयाच्वनादीगु दु? जि थन चाहिँ स्विडेन वयेगु 6 ला दत। हजुर। न्हापा न्हापा वयेबलय् भाषा मस्यू, संस्कृति मस्यू, थाय् बाय् न्हू, तसकं हे भिलेभिं थाकुल। आः थौं थुला दत, भति भति भाषा नं सल, थनया संस्कार सिल, मनू म्हसिल। गुलि नं झीसं यायेमाःगु ज्या कथं नं भति भति सियावल। अय्‌जुयाः चाहिँ भतिचा आः अःपु तानावल का। हजुर। भतिचा थ्व ख्वालय् न्ह्यू च्वय् दत। हजुर, हजुर। धयाबलय् चाहिँ थुकिपति न्ह्यः चाहिँ थःम्हेस्यां थःत व थासय् चाहिँ भेले बी मफयाः चाहिँ थाकु चाःगु जुल। हजुर। हजुर। आः दसिं माक्व झीत न्ह्यागु हे ज्या याःसां नं थ्व भाषा बिना झीसं ज्या याये तसकं हे थाकु। थ्व भाषा मसयाः चाहिँ यक्व हे थाकु चाहिँ थःत महसुस ताय्‌का का। हजुर। अय्‌जुयाः चाहिँ थ्व भाषा सय्‌केगु लागि टिभी स्वया, मोबाइल स्वया, अथवा चाहिँ सुनानं खन धाःसा लिक्क वनाः न्यना, छु याः, गु याः, पसलय् वनाः चाहिँ थ्व सामानया थ्व छु खः, लँ धुच्छि धुच्छि थ्व बोर्डय् छु च्वयातःगु खः, थ्व धाःगु छु, थ्व धाःगु छु धकाः चाहिँ यक्व हे झीसं न्यनाः थःत सय्‌के माःगुलिं ज्या कुतः तयाः चाहिँ थौं आः झीसं हंका खँ ल्हाये मसःसां थःत माःगु खँ चाहिँ ल्हाये सःगु चाहिँ जि एकदम खुसी। हजुर। अले लक्ष्मीजु, आः अखन छि पिने स्विडेनय् ला झायादिल, तर छु कारणं, ब्वनेगु लागि खः कि ज्याया लागि खः कि छुकिया लागि झायादिल? जि श्रीमान चाहिँ थन मास्टर यायेगु लागि थन वःगु खः स्विडेनय्। हजुर। अले मास्टर ब्वन 2 वर्ष, अले व सिधल, व धुंकाः चाहिँ हाकनं पीएचडी अप्लाई यात। पीएचडी अप्लाई यानाः नं व नं छगू लाःगु भाग्यमानी बस लाःगुलिं हाकनं अले वय्‌कलं नं पीएचडी याये दत। आः पीएचडी लागि 4 वर्ष झीसं थन च्वनेमाःगु दु। हजुर। अले जि चाहिँ किचनय् परिवार ज्वनाः न्हापा 2 वर्ष मास्टर ब्वंतले जि मवया, मचा चीधि चिनि, थन वःसां नं वये खः, भाषा सय्‌के माल, ज्या मदु, ब्वनीम्हेसित एकदम थाकु प्रेसर जुइ धयाः मवयागु, आः थौंकन्हय् ठीक जुयाच्वंगु। हजुर, हजुर। अले छि ला छगू पिने देशय् धकाः धायेबलय् थःगु नेपालय् च्वनाबलय् यागुपति व अले आः पिने वने धुंकाः लिपा यागुपति छगू अनुभव कनादिसँ ले। हजुर, न्ह्यसः न्यनागु लागि यक्व यक्व धन्यवाद। थ्व न्ह्यसःया लिसः चाहिँ जितः सकसितं नं बियाच्वनागु खः। हजुर। थौं चाहिँ लाइभय् बीगु चाहिँ एकदमै खुसी लगे जुयाच्वंगु। हजुर। थन वयाः चाहिँ झीगुपति अनुभव न्यनेगु खःसा चाहिँ जितः थनयागुपति यक्व हे बांलाः ताल का। झी मिसापिन्त उत्थान यायेगु लागि थ्व बांबांलाःगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वंगु दु कि जुन चाहिँ उकी जि ब्वति काये दयाः जि थःम्हं थःत भाग्यमानी दु। जस्तै थन चाहिँ स्विडेनय् च्वनाः 12 वर्ष दये धुंकूपिं थ्व ज्याझ्वलय् वनेगु, न्ह्याः वनेगु अय् कुतः मदु का। जि न्हापांनिसें नेपालय् च्वंसां नं झी नेपाल रेड क्रस, ओनस नेपाल, अथे यानाः तुं चाहिँ नेपाल झी थ्व खोखो संघ मेम्बर हरेक थासय् चाहिँ जितः सहभागी जुयाः न्हू न्हू तालिम काये रहर दु का। अले व थें यानाः तालिम बी नं रहर दु का। जितः जिमि मांपिन्सं मिसा खः, छ गनं वने मते, थ्व ज्या याये मते, मिसापिं भतिचा चिधि जुयाच्वनेमाः धकाः मस्यं। जितः चाहिँ थथे वनेमाः, अथे वनेमाः धाःगुलिं चाहिँ जि मचांनिसें उखें थुखें जुयाः, भाषानिसें कयाः, ज्यानिसें कयाः, खेलकुदनिसें कयाः, उखें थुखें वंगुलिं जिगु अनुभव भतिचा यक्व दु, अथवा चाहिँ न्हूगु थासय् जि भेले बी फु धइगु चाहिँ जिके कन्फिडेन्ट दु का। हजुर, हजुर। अय्‌जुयाः चाहिँ जि थन संस्थाले चाहिँ आः जस्तै स्विडिसतनिसें कयाः चाहिँ विभिन्न विदेशय् च्वंपिं महिलातय्‌त, ब्याहा जुइ धुंकूपिं महिलातय्‌त थकायेगु लागि चाहिँ थन नगरपालिकां छु यानातःगु दु धाःसा झी सकसिगु नलिकेब धकाः चाहिँ थन खोले यानातःगु दु। व नलिकेबय् मेम्बर जुल धाःसा हप्ताय् छन्हु झीसं 2 घण्टा ज्या यायेगु, सकलें मिले जुयाः अले अनं वःगु तरकारी छेँय् हयाः चाहिँ थःम्हं झीगुपति उब्जाउ यानातःगु तरकारी हयेगु ज्या दु। उकी जि ब्वति कयाः चाहिँ झीथाय् नेपालय् थें जि थौंकन्हय् तरकारी नये खंगुलिं एकदम खुसी जू। अले नेपालय् नं झीसं ज्या यानाच्वनागु दु, झीत ज्यापुपिं खः। अय्‌जुयाः थ्व ज्या नं तसकं हे इमिथाय् न्ह्यःने बांलाः धायेगु का। गन याकनं याः धयाः चाहिँ इपिं अचम्म जू का। हजुर। अले झीसं ज्या याःगुपति ढंग चाहिँ इमिगु सियापति बांलाः। अले मेगु चाहिँ झी मिसापिन्त उत्थान यायेगु लागि थन छु यानातःगु धाःसा झीगु स्वास्थ्य, झीगु शरीर बांलाकेगु लागि अथवा झीपिं स्वस्थ जुइगु लागि झीत एक्सरसाइज यायेमाः धकाः चाहिँ हप्ताय् निन्हु झी नं जंगलय् वरपर न्यासि वनेगु, 2 घण्टा न्यासि वनेगु कार्यक्रम दु, उकी नं जि ब्वति कया का। अले उकी नाप चाहिँ स्पोर्ट क्याफे धयाः चाहिँ झी च्या त्वंत्वं गफ यायेगु, मिसापिनि दुःख सुखया खँ ल्हायेगु छगू नं थाय् तयातःगु दु का। उकी नं जि भाग कया, व चाहिँ छन्हु हप्ताय् जुइ, अले व थें नाप हानं झी भाषा सय्‌केगु नं दु का। थन हप्ताय् छन्हु स्पेन्स का, अले लर्न धयाः चाहिँ थन तयातःगु दु, व भाषा नं सय्‌केगु दु। अले अन वयाः चाहिँ थन फर्क युनिभर्सिटी धयाः झीसं स्विडिस सय्‌केगु, जि चाहिँ व फुल क्लास कयाच्वनागु दु। अय्‌सा न्हापा जितः जि छु यानाः दिं पिते याये थें च्वं, थौंकन्हय् जि दिं मवये मचाः का, यक्व हे लिमलाः ताः का। अय्‌सा चाहिँ नेपालय् गथे खः, अथे हे चाहिँ थन नं जि व्यस्त जूगुलिं जि एकदम खुसी दु का। हजुर, हजुर। अय्‌सा झीत झी मिसापिन्त न्ह्यःने छ्वल धाःसा मिसापिं नं यक्व सुख जुयाः म्वाये फइ धइगु चाहिँ जिं ताय्‌का का। हजुर। आः धायेबलय् चाहिँ आखनं चाहिँ थन नेपालय् च्वनाः व अले आः स्विडेनय् वने धुंकाः लिपाया पति अन मिस्तय् लागि यानाच्वंगु पति उत्थानया विषयलय् आखनं थ्व चाहिँ अनुभव जुल का। हजुर। हजुर। अले गुलिसियां चाहिँ थ्व अनुभव छगू खः धयाः धाःसा मेगु छगू नं जितः आखन्त चाहिँ न्ह्यसः तये मास्ति वल। छाय् धायेबलय् गुलि गुलि मनूतय्‌सं चाहिँ पिने वने धुंकल धयाः धाल ला कि व पिनेया पति भ्युज त खनाः, अनया पति व रहनसहन त खनीबलय् ओहो, ध्यबा धइगु अथे हे वइगु खः ला कि, ध्यबा कमय् याये मखु ला धइगु पति सोचं नं मनूतय्‌सं पिहां वने धाल ला कि, जिमि ला उ फलाना पिहां वनाच्वंगु दु, थथे दु धयाः छगू धाक क्यनाः मनूतय्‌सं जुइ नि। तर धात्थें व सोच व आखने वनीबलय् पति धात्थें अथे जू कि गय् खः थ्व चाहिँ? न्ह्यसःया लागि धन्यवाद। थ्व न्ह्यसः थुलि जक बांलाः ताल, थुलि जक बांलाः ताल। जि थन वयाः जिं सिल कि झीसं फेसबुकय् फोटो स्वइ नि पिहां वनाच्वंपिं, व स्वइबलय् ला आहा, थथे न्ह्याइपु, छन्हु वने दःसा ज्यू का धकाः झी लासाय् ग्वाहालि व कल्पनाय् डुबे जुयाः सुख जुयाः। हजुर, हजुर। सुख छाय् ताय्‌कू ला? नेपालय् सुख जुयाः। हजुर। यदि झीपिं थन स्विडेनय् च्वनाः व झीत नेपालय् बाजा थाःगु, नेवाः ड्रेस फिनाच्वंगु, अले झी थीथी कथं नयाच्वंगु, झीगु परिवार न्ह्यःने तयातःगु फोटो खनीबलय् अन लासाय् च्वनाः न्ह्याइपु सा थन लासाय् च्वनाः ख्वये माली। हजुर, हजुर। अनुभव ताय्‌का। झी जस्तै झीगु पति थ्व ससःपुजा वनेगु कार्यक्रम जुल, उखुन्हु झीसं 12 बजे पुन्हि खल। व फेसबुकय् च्वनीबलय् जिगु मिखां ख्वबि वः का। जितः थुलि नुगः मछिंसे च्वनी कि जिं छकः न्यू इयरबलय् ला जि फेसबुकय् मस्वयाः निन्हु स्वनि धकाः। हजुर। नुगः मछिंगु छु। व चाहिँ व अनुभव धाःगु चिज पिहां वनीबलय् बेसी। हजुर। अय्‌सा झी परिवार लिसे पाये, झीगु संस्कृति लिसे पाये, अथवा झी नेपाल मांत त्वःताः तसकं हे थ्व दुःख चाहिँ थन वयाः चाहिँ बेसी धकाः। हजुर, हजुर, हजुर। धायेबलय् चाहिँ, हजुर। हजुर। पिने वयाः ध्यबा जुइ धइगु बिल्कुल हे मखु। हजुर। जस्तै झीके मचांनिसें याना वइगु झीगु लाज्या निसें कयाः झीगु तालिम प्राप्त निसें कयाः झी छेँनं सय्‌कूगु ज्या याये खःसा थन वयाः जिरो लेभलनिसें झीसं ज्या यायेमाः। अय्‌जुयाः उकिं नं व जि ला अनुभव मदु, तर जिमि जहानया अनुभव दु। वय्‌कलं छु धयादिल धाःसा, यक्व हे दुःख, यक्व हे दुःख, छं परिकल्पना हे याइ मखु। अय्‌जुयाः चाहिँ भाषा निं सय्‌कि। छं 1 वर्ष, 2 वर्ष जब तक भाषा सइ मखु, उबलय् तक ज्या या। एकदमै थाकुइ, जिं थ्व अनुभव यानागु लागि छन्त थ्व आखः ब्वंकेगु ज्या यानागु खः। अय्‌जुयाः छं धैर्य या, ब्वने ब्वने धयाः चाहिँ जितः ब्वंकेगु ज्या याः। अय्‌जुयाः ज्या नं या, तसकं हे थाकु विदेशय्। हजुर। यो चाहिँ जिं थः जहानलिसें खँल्हाबल्हा यानाः सीकू। अझ जि ला सय्‌के बाकि, व दुःख ला नये बाकि नि का जि। हजुर, हजुर। धायेबलय् चाहिँ मनूतय्‌सं चाहिँ पिने वने धयाः धाल ला कि सिमाय् मखु ला। झीसं चाहिँ पात तिपे यानाः हे थें यानाः थ्व हे ध्यबा वइ जुइ धइथें मनूतय्‌सं सोचे यानाच्वनी। व ध्यबाया लागि चाहिँ गुलि नं मनूतय्‌सं झी थन थःगु थासय् च्वनाः, ओ, जिमि फलानाम्ह थें यानाः पिहां वनाच्वंगु दु धयाः व धाक क्यने चाहिँ मखु खनी। पिहां वनीबलय् चाहिँ ध्यबा म्हसीकेगु छगू लँ दइ जुल। एकदमै का, एकदमै का। जस्तै झी थन, जि श्रीमानया थन पीएचडी जुल, अले पीएचडी स्कलरसिप, अले पीएचडी याइपिन्त ला थन च्वनेमाल, थः परिवार हयेमाल, का छकः ज्या दइ मखुनि धइगु हिसाबं थनया छगू शिक्षा पद्धति बांलाः चाहिँ पीएचडी लेभल जब थें हे खः। हजुर। धइगु हिसाबं चाहिँ जब पियाःगुलिं पति ला झीके उलि ध्यबा बी मखु मला। हजुर। तर चाहिँ उइत आखः ब्वनेत, च्वनेत, अले व परिवार छगू पाले यायेत धकाः चाहिँ थन कलेजं ध्यबा बियु ज्या यानातःगु दु। व ध्यबा चाहिँ सीमित जुइ, अथवा चाहिँ झी थाहां वनी नं मखु, क्वहां वनी नं मखु। अले व ध्यबा म्हसीकाः चाहिँ झीसं पहिला सेभ यायेमाः, थथे नं यायेमाल, आखः ब्वंकेगु लागि नं यायेमाल, झीसं पुन्हि नयेगु निसें कयाः बालं पुलेगु तक म्यानेज यायेमाः। हजुर। उलि उपा चाहिँ झीसं छ्वल धाःसा झीपिं लोनय् लाइ। अथवा चाहिँ थुलि सीमित जुइ कि झीसं चाहिँ जाकि निसें कयाः जुन चाहिँ अयो टाइम टेबल दय्‌केमाः। हजुर, हजुर। झी गुलि तक महिनाय् चाहिँ गुलि खर्च यायेगु चिज छुटे यायेमाः धयादिनु का। हजुर। धायेबलय् चाहिँ झीगु पति चाहिँ जीवनशैली नं झीसं अन वनाः चाहिँ सय्‌केगु पति छगू लँ दत। एकदम हे का। झीसं चाहिँ झीथाय् चाहिँ झीगु तरकारी खेती वइ अथवा चाहिँ झीसं फ्रेस फ्रेस खानात झीसं नये खनी, थन चाहिँ फ्रोजन का। हजुर। 6 महिना चिकुइ, 5-6 महिना हिउँय् लगे जुइ, अय्‌जुयाः चाहिँ थन उलि तरकारीत नये मरु। अले जितः चाहिँ वाउँचा नये मास्ति वल, तरकारी नये मास्ति वल, जूबलय् चाहिँ पहिला पहिला झीपिं झीगु संस्कार बांलाः धइगु चाहिँ व का। जस्तै मुटुचा फयाः नयेगु, जस्तै मुटुचा फइबलय् ला वाउँचा थें हे ताल नि भतिचा। जिं अय् नं यक्व याना। आः वयाः चाहिँ काउलिया हः दु, तर लँया हः मरु। काउलिया हःया पति गुन्द्रुक दय्‌का, त्यो मतलब छेँय् च्वनाः चाहिँ झी छेँय् सय्‌का वयागु संस्कारत खाना दय्‌केगुलिं यानाः नं जितः यक्व हे अःपु ताल का। हजुर, हजुर। अय्‌जुयाः झी मिसापिं झीसं नं झीगु थासय् जक मखु, न्ह्याथाय् वंसां न्ह्याथाय् च्वंसां झीसं लाज यानासें कयाः न्ह्यागु हे ज्या सय्‌के माः का। थ्व मिसापिन्सं थ्व याये मज्यू धइगु चाहिँ, व संस्कार चाहिँ झीसं भतिचा ल्यूने तयाः मिसापिन्त न्ह्यःने तयेगु ज्या यात धाःसा न्ह्यागु हे याये फइ नि। अवश्य नं। लक्ष्मीजु, छिनाप चाहिँ पलख लिपा हानं झीसं खँल्हाबल्हा यायेगु हे जुइ। न्यनामि भाजु मय्‌जु, थुगु इलय् छिसं न्यनाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज पाखें न्याना वयाच्वंगु झी मिसा ज्याझ्वः। अले थुगु ज्याझ्वलय् थौं झी पाकथं खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल लक्ष्मी कुमारी महर्जनजु। वय्‌कः स्विडेन कोलस्टडर्स धाइपति थासय् नं चाहिँ खः धयाः धाल धाःसा, अले थौं झीसं वय्‌कः नाप झी नेपाल भाषा सम्बन्धी, झीगु संस्कार सम्बन्धी नं खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। अले थौंया ज्याझ्वलय् जितः प्राविधिक रूपं ग्वाहालि यानाच्वनादीगु दु रोबिन अले सुशान्तपाखें। थुगु इलय् छिसं नेवाः एफएम युट्युब च्यानलपाखें नं प्रत्यक्ष स्वयाच्वनादीगु दु। थुगु ज्याझ्वलय् छितः स्वयाः थौंया झीगु ज्याझ्वलय् यानाच्वनागु खँल्हाबल्हा न्यनाः छुं नं खँ दःसा छिकपिन्सं झीत कमेन्ट यानाहयादी फइ। अले छितः थुगु ज्याझ्वः बांलाः धाःसा सेयर नं यानादिसँ धइगु नं इनाप यानाच्वना। आः धाःसा थुगु इलय् बचा हाकःगु दिपा तयेत्यनागु दु। ज्वजलपा, नमस्ते। नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अनक मिडियाया न्ह्यब्वया भाषा, साहित्य व संस्कृतिसं नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज रेडियो न्यनादिसँ, न्यंकादिसँ। जि हरिवंश आचार्य, सुभाय्। हरिमाया खः जिगु नां, हरिमाया खः जिगु नां, हरिमाया खः रे जिगु नां। नेवाः सः, नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज, नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अनक मिडियाया न्ह्यब्वया नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज न्यनादिसँ, न्यंकादिसँ। ज्वजलपा, नमस्ते, जि स्टिना गौतम। थ्व खः नेवाः एफएम 106.6 मेगाहर्जया युट्युब च्यानल। थ्व च्यानलयात सब्स्क्राइब यानादिसँ। ज्वजलपा, जि वैकुण्ठ मानन्धर, म्याराथन कासामि। झी नेवाःतय्गु छगू जक सः, नेवाः एफएम 106.6, नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अनक मिडियाया न्ह्यब्वया नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज न्यनादिसँ, न्यंकादिसँ, न्यनाच्वनादीम्ह छितः सुभाय्। तपाईं हेर्दै हुनुहुन्छ नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज युट्युब च्यानल। सब्स्क्राइब गर्न नभुल्नुहोला। ज्वजलपा, नमस्ते। नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अनक मिडियाया न्ह्यब्वया भाषा, साहित्य व संस्कृतिसं नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज रेडियो न्यनादिसँ, न्यंकादिसँ। जि हरिवंश आचार्य, सुभाय्। हरिमाया खः जिगु नां, हरिमाया खः जिगु नां, झासँ, झासँ, झासँ। समावेशीया निंतिं पर्यटन धइगु नारा ध्वय्‌गुसें 27 सेप्टेम्बर विश्व पर्यटन दिवसया लसताय् किपू नगरपालिकाया ग्वसालय् किपुली असोज 9 गते शनिबाः सम्पदा पदयात्रा ज्याझ्वः जुइगु जूगुलिं ब्वति कयाः झःझः धाय्‌कादीत इनाप यानाच्वना। मुनेगु थाय् किपू नगरपालिका ज्याकू बर्खाहिति किपू 10। ई न्हिनय्‌सिया 4 ताः इलय्। ल्यू ग्वसाः कीर्तिपुर गाइड एसोसिएसन, पर्यटन सूचना केन्द्र किपू, रोटरी क्लब अफ कीर्तिपुर। भाषा, साहित्य व संस्कृतिया सः नेवाः एफएम 106.6। छिं न्यनाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6। नेवाः जुयागु गौरव यानादिसँ। थुगु भचा हाकःगु दिपा लिपा हाकनं छकः छितः लसकुस यानाच्वना। थुगु इलय् छिसं न्यनाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6 मेगाहर्जसं न्ह्याना वयाच्वंगु झी मिसा ज्याझ्वः। थुगु ज्याझ्वलय् साथ बीया निंतिं जि अनिता छिकपिनिगु न्ह्यःनेसं वयाच्वनागु दु। थुकथं धाःसा जितः प्राविधिक रूपं ग्वाहालि यानाच्वनादीगु दु रोबिन अले सुशान्तपाखें। थौंया झीगु ज्याझ्वलय् झी पाहां मय्‌जु दी स्विडेनपाखें। हजुर, स्विडेनपाखें वय्‌कः खः लक्ष्मी कुमारी महर्जनजु। वय्‌कः किपूया म्ह्याय्‌मचा नापं भौमचा नं खः। हाल वय्‌कः चाहिँ स्विडेनय् च्वनादीगु जूगु जुल। वय्‌कः नाप झीसं न्ह्याइपुसे च्वंक खँल्हाबल्हा यानाच्वनागु हे जुल धाःसा हाकनं झीसं खँल्हाबल्हापाखे हे वने। लक्ष्मीजु, न्हाचः छिसं धयादिल, थ्व झीसं चाहिँ थन च्वनाः पिने देशय्‌पट्टि स्वयेबलय् गुलि न्ह्याइपु, तर पिने वनाः झीगु नेपालय्‌पट्टि संस्कारत, अयोपट्टि खँ स्वयेबलय् चाहिँ एकदमै दुःख ताः, एकदम नुगः मछिं धकाः धयादिल। धायेबलय् थःपट्टि थासय्‌पट्टि व परम्परा, थःपट्टि संस्कारत, अले आकनं चाहिँ गथे यानाः हना वयाच्वनागु दु, व खँयात लुमंकेगु लागि चाहिँ झीसं चाहिँ गय् यानाः चाहिँ आकनं न्ह्याका वयाच्वनादीगु दु? झीगु संस्कार, अले झीगु रीतिरिवाज, अले झीगु परिवार अथवा चाहिँ झीसं झीगुपट्टि त्वालय् न्ह्याइगु झीगु थीथी कथंया नखः, हजुर। झीसं जात्रा यानाः न्ह्याइगुसां नं, जस्तै झीसं उखुन्हु चिने झी गाई जात्रा वन, अयोबलय् झीसं क्वाति नयेगु, अले समय्‌बजि पुन्हिबलय् समय्‌बजि नयेगु, मोहनीबलय् आः झीसं यायेगु टिका, जमरा नासें कयाः स्वन्तिबलय् यायेगु, अयोपट्टि थीथी कथंया थःगुपट्टि झी व हे दिनय् बिदा लाइ मखु जुयाः, बिदा जूसा ला तसकं हे बांलाः, सकलें झी नेपालीपिं मुनाः व यायेगु जुइ। व हे दिनय् लाकाः मखु, बिदा मलाः धाःसा झीसं चाहिँ भतिचा लिपा भतिचा न्ह्यःने दक्वं व बिदाबलय् झीसं चाहिँ थीथी कथं नखः झीसं आः जस्तै उखुन्हु चिने समय्‌बजि जुल, समय्‌बजि ज्वरय् यानाः नयाः भतिचा न्ह्याइफु का। अथे यानाः तुं बाःया ख्वाः स्वयेगु जुल, बाःया ख्वाः स्वयेगु नं थःगु परिवार जक मुनासां नं झीसं व संस्कार चाहिँ न्ह्याका, व न्ह्याकेबलय् भतिचा झीत मखु यक्व हे न्ह्याइफु का। हजुर, हजुर। अय्‌जुयाः चाहिँ झी गुलि नं नखःचखः झीत झीगु लागि झीगु एकदमै न्ह्याइफुगु झीगु संस्कार खः धइगु चाहिँ थःम्हं ताय्‌का का। हजुर, हजुर। अले छि च्वना नकतिनि छिसं धयादी थें तुं नेपालीपिं मुनाः यानाः चाहिँ छगू झीसं चाहिँ ज्याझ्वः न्ह्याकेगु धकाः नं धयादिल। धायेबलय् अन चाहिँ झी नेपालीत गुलि दु, नेपाली दुने नं अझ झी नेवाःत चाहिँ गुलि परिवार दु अन? नेवाः ला जिगु छगू जक परिवार खः। हजुर। अले मेपिं चाहिँ झी क्षेत्री बाहुनत खः। हजुर। इपिंलिसे नं जिगु नेवाःया खाना थज्याःगु खः, जिगु दिं चाहिँ थज्याःगु दिनय् थज्याःगु याइ धकाः चाहिँ, उखे वनीबलय् चाहिँ झी इमिगु हे खाना नयेगु याना धाःसा झी चाहिँ झीगु हे नेवारी खाना जिं न्ह्याबलें दय्‌काः यानाक्यू। अले झीगु नेवाः खाना झीसं नं न्यना नि, संसारय् धात्थें धायेगु खःसा झीगु नेवाः खाना तसकं हे बांलाः, यक्व हे साः धयाः धयागु खँ न्यना। तर थःम्हं हे दय्‌काः नकबलय् चाहिँ व जस चाहिँ थःत नं वल का। हजुर, हजुर। नकु नकुपिन्सं तसकं हे साः धयाः क्वःका। हजुर। अथे यानाः तुं जि थन आः पासापिं नं दत, स्विडिश पासापिं, अनं वयाः अरबी पासापिं नं दु। अले झी संस्कारय् झी नखःचखः यक्व वइगु जुयाः झी नखःचखःबलय् सःतेगु याइ नि पासापिं, थःल्हाःपिं, थन चाहिँ अथे मखु कि झी थीथी इलय् बिदाबलय् चाहिँ जा नयेत अथवा चाहिँ च्या जक पनेत धकाः सःती का। अले व अनुसार जि सःतबलय् इमिसं नं तसकं हे स्वयागु दा। झीगु अचार, झीगु छ्वेला, व, अन वया चाहिँ ब्वजा, अन वम्चा, थन वम्चा धाःगु चिज चाहिँ झीसं थें दय्काः नयेगु चलन मखु का। हजुर, हजुर। वम्चा ताइ, ताप चाहिँ भतिचा सलाद जक नइ। अले झीसं यक्व हे झी जा नइबलय् ला साग त यक्व नइ। अय्‌जुयाः चाहिँ झीगु खाना तसकं हे बांलाः धइगु चाहिँ इमिपाखें नं जिं न्यना का। हजुर। अले थीकथं चाहिँ थीथी इलय् चाहिँ झी थः पासापिं नं सःताः झीगु संस्कारत चाहिँ न्ह्याकेगु ज्या यानाच्वनागु दु का। हजुर, हजुर। पक्का नं छिसं न्हाचः धयादी थें नं तुं झीत, झी थः छम्ह नेवाः मिसा जूगु कारणं चाहिँ नेवाःयागु चलन चल्ति अनुसारं नसा त्वःसांनिसें कयाः हरेक चिजया मचांनिसें झीत व स्यना मतःगु जूसा थौं थःगु थाय् त्वःताः पिने वनीबलय् मेपिन्त नं ला व खाना गय् जुइ धइगु पति ला छगू टेस्ट याकेगु ला मौका ला दइ मखु जुइ नि। मखु ला, पक्का नं। मतलब मचांनिसें झीत स्यनातल, हजुर। हजुर। आः स्विडिसतय्‌थाय् वनीबलय् चाहिँ इमिसं छु याइ धाःसा सकेसम्म खाना इमिगु गथे जुइ धाःसा, झीसं रेडिमेड धायेगु ला गथे धायेगु, व पसलय् न्याना हइ, व क्वाकाः जक नकेगु ज्या याइ का इमिसं। हजुर। अले झीत च्या त्वंकूसां नं इमिसं छु याइ धाःसा ब्रेड च्या नाप याइ का ला। अले व जुन मेहनती याये म्वाः छु कुके। अले झी खाना दय्केबलय् ला छकः झी पासापिं अथवा सुं नं नेपालीपिं झीसं सःताः जुल धाःसा कम्ति नं 3 घण्टा जुल याये माली। अवश्य। अले झीत 2 ता 3 ता हे, 2 ता 5 ता हे जुइगु, गुलिमछि खाना दय्कू धाइ, तर झीथाय् चलन अथे हे खः जूबलय् झीत अथे हे माःगु। थन चाहिँ गथे धाःसा सःतूसा जा नापं छता जक हे जुइ का। अले भतिचा सलाद जुइ, मला एकदम हे अःपु तालं चाहिँ दय्का दय्का। हजुर, हजुर। अय्‌जुयाः चाहिँ झीगु खाना दय्कीबलय् झीपिं एकदमै मेहनती, धैर्य जुयाः चाहिँ झीसं चाहिँ एकदम कुतः यानाः खाना दय्केगु सय्‌का तयागु खः नि धयाः चाहिँ थःत एकदम गर्व लगे जू। हजुर, हजुर। अले लक्ष्मीजु, छिसं झीगु थ्व नेवाः परम्परा, संस्कार, झीगु पति नखःचखःया पति खँ वने धाःसा, आः झीगु पति भाषाया छकः पाखें वने। झीपिं आः भाषाया पाखें जुइबलय् चाहिँ आकन्त चाहिँ छगू आः नेवाः मिसा जुयाच्वना, झी नेपाल भाषा ल्हानाच्वंपिं खस भाषा हे झीगु पति सेकेन्ड भाषा धाइ धाःसा, आः अझ इंग्लिशं जक हे मखु, स्विडेन भाषा आकनं सय्‌के माःगु जुइबलय् थ्व भाषा फर्स्ट फर्स्ट टाइमय् आकन वनेबलय् पति चाहिँ समस्या गय् जुल, थुकिया पति विषयलय् चाहिँ भतिचा अनुभव कनादिसँ ले। भाषा सय्‌केगु लागि चाहिँ समस्या ला गथे वल धाःसा थःम्हं कायेगुलिं चाहिँ भर परे जुइ व। हजुर। जितः आँट हे मखु, जि याये हे मखु धकाः नर्भस जुल धाःसा अझ बिपलाइ। जि चाहिँ अय् चाहिँ मन मताय्‌का। हजुर। धात्थें धायेगु खःसा झी नेवाःत धइपिं धायेबलय् ओहो, छिमिसं ला ख्यलय् ल्हाये मसः, सुथय् ल्हाये मसः धकाः झीत गुलि धाइ नि। हजुर। अले व संस्कार जुयाः झी नेपालय् च्वंपिं, झी नेपाःमिपिन्सं गुलि थः काय् म्ह्याय्‌पिन्त यक्व हे तःधि जुइबलय् नेपाली भाय् ल्हाइबलय् नेवाः पुइ धकाः चाहिँ नेपाली भाषा सय्‌की नि, व बिल्कुल हे द चाहिँ गलत ताः। हजुर। थः मातृभाषा धइगु थःगु गौरव खः, सय्‌केमाः। धात्थें झीपिं ला एकदम मेपिनिगु सियां छगू भाषा उबः दु। हजुर। नेवाः भाय् सः, नेपाली भाय् सः, इंग्लिश सः, अन वयाः झीपिं हिन्दी सः, आः वयाः जि चाहिँ थन स्विडिश सय्‌काच्वना, खुगू भाषा ल्हानाच्वनागु दु। हजुर। सः, खुगू भाषा, खुगू झी भाषा मनूत नापलाः धाःसा झी खुगू भाषां खँ ल्हाये सः। हजुर। व झीगु गौरव खः। अय्‌जुयाः झीसं गिजय् यात धकाः झीपिं झीगु नेवाः भाय् ल्हायेगु त्वःतेगु मखु कि, झीसं झीगु नेपाः भाय्‌यात चाहिँ छ्यलेगु ज्या यायेमाः। अय्‌जुयाः चाहिँ झीगु खँय् नेवाः पुं धकाः धाइ। तर इमिसं झीगु भाय् ल्हाये मसः स्वसा, झीगु नेवाः भाय् ल्हाये मसःपिन्सं खँय् भाय् ल्हाइबलय् नेवाः पुं धायेगु, व चाहिँ जितः बांलाः ताः मताः। हजुर, हजुर। नेवाः नं खँय् धाइबलय् थःगु मातृभाषा वः धाःसा व प्रति झीगु माया खः, व झीगु गौरव खः, झीगु संस्कार झीके पूंगु खः। अय्‌जुयाः चाहिँ जितः नेपाल भाषा तसकं हे माया वं। थ्व नेपाल भाषा झीसं छ्यलेमाः, थःगु पति झी सन्तानतय्‌त झीसं थ्व नेवाः भाय् छ्यनावन धाःसा झीगु पति भाषा लोप जुइ मखु। हजुर। अय्‌जुयाः छेँय् नं न्हापा नेपाल भाषा काय्‌पिन्सं, किजापिन्सं, मस्तय्‌सं ल्हाइबलय्, ओ, छिमि काय्‌नं गय् नेपाल भाय् ल्हाये सः। हजुर। अले अचम्म जू, झीगु मातृभाषा गय् ल्हाये सः धकाः मेगु परिवारं झी हे नेवाःतय्‌सं धाःबलय् अचम्म जू, जिमि छेँय् नं छप्ति ल्हाइ मखु नेवाः भाय्। हजुर। धाःबलय् व झीगु पति सुनां याना मसल ले, व ला झी झीगु गल्ती खः नि। हजुर। बाज्याबज्याया गल्ती कि, मांबाःया गल्ती खः कि, व झीसं स्यन धाःसा मसइ, सइ नि। व झीगु गल्ती खः। कन्हय्‌कूसा व भाषा छगू झी मचातय्‌त स्यना मतल धाःसा, वं मलात धाःसा, व पुस्ता न्हना वन। छाय् धाःसा झीसं झी हे काय् म्ह्याय्‌त मस्यूसा, वं आः वं स्यनी ला थः मेगु पुस्तां नं काय् म्ह्याय्‌त स्यनी मखु। व छेँ नेवाः भाय् लोप जुल। मन्त। लिपा चाहे जुयाः नं झीसं स्यने फइ मखु। हजुर। अय्‌जुयाः चाहिँ झीसं झीगु भाषा, संस्कार, संस्कृति झीसं दक्व हे बांलाक स्यनेमाः धइगु जिं धाये। हजुर, हजुर। पक्का नं। अले जस्तै कि आः अखन च्वनादीगु व थासय् चाहिँ अनपिनिगुपट्टि व भाय् स्यनेगु लागि अनपिन्सं चाहिँ, जस्तै कि आखन धयादी थें त आखन ला छगू नेवाःया आखन छगू जक परिवार जुल का। धायेबलय् मेगु मेगु थासय् च्वंपिं नं ला अन ला दक्वं छगू संयुक्त रूपं आखन च्वनादीगु खः धायेबलय् व भाषाया लागि चाहिँ अनपिन्सं चाहिँ गय् यानाः प्रयास यानाच्वन, व स्यनेगु लागि अनपिनिगु कुतः चाहिँ छु दु हन? जिं चाहिँ स्विडेनय् थ्व भाषा जक मखु, झी महिला उत्थानया लागि नं यक्व हे ज्याझ्वः न्ह्याकाच्वंगु थन चाहिँ जिं खनेदत। थ्व थन नगरपालिका दु, छगू नगरपालिकायात चाहिँ नगरपालिकां अन च्वंपिं मनूपिन्त अथवा अन च्वंपिं गुलि नं देशं वःपिन्त, हरेक थासं वःपिं मिसापिं, मिजंपिं दक्वसित हे नं न्ह्यःने हयेगु लागि चाहिँ थन हरेकं तालिम निसें कयाः, भाषा निसें कयाः, इमित माःगु चिज चाहिँ थन व्यवस्थित यानातःगु दु का। गथे धाःसा थन भाषा स्यनेगु लागि झी ला मांबाःपिं, भतिचा झी एज वल धाल कि आखः ब्वने मखु। थन चाहिँ आखः ब्वने धाल कि भतिचा जितः गथे गथे ताः, जि थौं स्कुल वनेमानि धाइ का हजुरमांपिन्सं। हजुर। व चाहिँ जुन पिने देशय् नं वःपिं खः, इमिसं भाषा चाहिँ कि, अले थन चाहिँ एकदम स्ट्रेस काये मज्यू, टेन्सन काये मज्यू धयाः चाहिँ न्हिला न्हिला खुसी जुयाः चाहिँ हरेक ज्यालय् चाहिँ न्ह्यःने वंकेगु ज्या चाहिँ यानाच्वंगु दु। हप्ताय् छन्हु क्लास काइ, 2 घण्टा, अले व गुलि फु उलि होमवर्क यायेगु छेँय् च्वनाः। अय्‌जुयाः चाहिँ थन स्विडिसया भाषा सय्‌केगु लागि थन फ्री नं यानातःगु दु का दक्व हे। हजुर। जस्तै न्ह्याम्हसिनं नं काये फइ, हरेक देशय् च्वंपिन्त कम्पलसरी काये हे माः धयाः यानाच्वंगु दु। ज्या दुपिन्सं हप्ताय् छन्हु काइ, अन भतिचा लिमलाःपिं हप्ताय् निन्हु काइ, अले फुल क्लास काइपिं चाहिँ हप्ताय् न्यान्हु हे काइ। अय्‌जुयाः थःगु भाषा सय्‌केगु लागि नं झीगु नगरपालिकां नं झी मांपिं, झी ततापिं, केहेँपिं, किजापिं गुबलय् लाः, उबलय् चाहिँ झीसं टाइम सेड्युल मिले यानाः नेपाल भाषा स्यनीगु ज्या न्ह्याकल धाःसा पक्का नं थ्व नेपाल भाषा लोप जुइ मखु, अथवा चाहिँ नेपाल भाषा शुद्ध जुइ। जि छम्ह नेपालीम्ह, नेपाल भाषा ल्हाइम्ह म्ह्याय् खः, हजुर। तर नं जिं नेपाल भाषा शुद्ध ल्हाये मफु। जिं गुलि नं फइ धकाः कुतः याःसां नं गथाय् गथाय् नेपाली मिसे जुइ, गनं गनं इङ्ग्लिस मिसे जुइ, ल्वापु झाइ, अझ नं जिगु भाषा शुद्ध मजू। व जूगु कारण चाहिँ झीगु भाषा ल्हायेगु, सय्‌केगु थ्व लमरया थथे जूगु खः ला धइगु। जि नेपाल भाषा जि लिपि मसः। उकिं जितः दुःख ताः। छाय्‌धाःसा सय्‌केगु स्यनीगु ज्या भर्खर भर्खर झीथाय् नकतिनि नकतिनि सुरु जुल। व एकदमै बांलाः। आः वयाः चाहिँ झी हरेक सरकारी स्कुलय् नेपाल भाषा ब्वंकेगु ज्या नं याःगु दु नि, व नं तसकं हे बांलाः। हजुर, हजुर। धात्थें छु टोलय् च्वना, छु नगरपालिकाय् च्वना, अन चाहिँ नेपाल भाषा स्यनीगु अथवा नेपालीतय्‌थाय् नेपाली भाषा स्यनीगु धाःसा धात्थें झीगु पनि चार वर्ण 36 जात नेपालय् च्वंपिं भाषा लोप जुइ मखु। अवश्य नं। हजुर। छिनाप चाहिँ खँ ल्हाःल्हाः हे अझ नं धइगु मतलब झी भाषाप्रति मोह गुलि तक दु धइगुपट्टि ला खने दत। आः झीगुपट्टि संस्कार, परम्परा, भाषा जक हे मखु, झीगु वसः नं उलि हे झीगु नांजाः। अले व जूगु कारणं यानाः चाहिँ आः अखन पिने वनीबलय् नं अयोपट्टि वसःयोपट्टि विषयलय् नं छुं धयादिसँ ले। वसःया विषयलय् नं धायेमाःगु खःसा थन झी स्विडेनय् वयाः गुलि नं पिने देशय् च्वंपिं व, क्रोएसिया, अन वयाः मलेसिया, अफगानिस्तान, गुलि नं देशय् च्वंपिं वयाच्वंगु दु, इमिसं थःगुपट्टि संस्कार मत्वःतू दु। हजुर। जस्तै इपिं क्रिश्चियन मजू, अले इमिसं थःगु प्रे यायेगु लागि थः छेँय् याःगु खँ जिं, अले इमिसं थनया लं मब्वं, इमिसं चाहिँ थःगु हे लं ब्वन खन जिं, अले जितः नं छु ताल धाःसा, ए, सकसियां नं थःथःगु संस्कार, थःथःगु संस्कृति, थःगु भाषा, थःगुपट्टि, झीगुपट्टि लं पोशाक चाहिँ एकदमै माया यानाच्वन। आः जिं नं मछाये मखु धइथें जुयाः, अले जिं नं कुर्ता फिउ ज्या चाहिँ याना, मेगु ला मखु, कुर्ता चाहिँ फिउ याना। अय्‌जुयाः चाहिँ थःगु पति, थःगु लं, थःगु पोशाक, थःगु भाषा, थःगु नयेगु त्वनेगु दक्व नं झीगु थःगु गौरव खः। झीसं न्ह्याथाय् वंसां नं म्हसीकेमाः धकाः चाहिँ ताय्‌का का जिं। हजुर, हजुर। अय्‌जुयाः चाहिँ जिं थःगु लं पुनाः चाहिँ न्ह्यइपुकाच्वनागु दु धायेमाः का। हजुर, हजुर। धाइबलय् मनूतय्‌सं चाहिँ थन झी चाहिँ न्हापा थःम्हेस्यां पुनातःगु पति वसःयात आः चेन्ज जुजु जुजु हे नकतिनि नकतिनि आः बुराबुरी जुइ धुंकूपिन्सं नं पाइन्ट न्ह्याना हयाः थथे यानाः चेन्ज जुयाच्वंसां तर पिहां वनीबलय् चाहिँ धात्थें थःगु पति पहिरन चाहिँ लुमना वइ जुयाच्वन। लुमं, एकदमै लुमं। व हाकुपर्सि खनीबलय् मनय् खुलुलु मिं का जितः। हजुर। छकः अय्‌जुयाः नं पिहां वनीपिन्सं जि प्रायः हाकुपर्सि छज्वः ज्वना वनेगु खँ न्यना, जिं चाहिँ ज्वना वये मफुत, सामान मन्यं लागि। हजुर। जितः नं छकः हाकुमा हाकुपर्सि सिनासां छकः पच्चपासां काये मास्ति वल धइथें जू। तर पिने च्वंपिन्सं नं अथे हे व थःगु पति, झीगु पति संस्कार संस्कृति व झीगु पोशाक प्रति माया खः। हजुर, हजुर। तसकं हे बांलाः झीगु हाकुपर्सि, झीगु मिसलं, हजुर। अले झीगु तिसा ज्वलं तसकं हे बांलाः। हजुर, हजुर। पक्का नं व चाहिँ झीत चाहिँ थः थासय् च्वनाच्वनीबलय् चाहिँ झीत चाहिँ व अनुभव मरु, तर पिने वनीबलय् चाहिँ व अनुभव चाहिँ कया दत। अले, हजुर। अले लक्ष्मीजु, आखुनि पति नै, जस्तै कि छगू ला नेपालय् च्वनादीबलय् नं छि छम्ह ला हास्यनामि नं जुल। मखुला, छम्ह शिक्षिकाया रूपं, छगू पेसाया शिक्षिकाया रूपं नं आखुनि ज्या यानाच्वनादीगु जुल। धायेबलय् आखुनि पति एकदम अनुभव त ला हरेक चिजया पति आखुनि कयाच्वनादीगु हे जुल। धायेबलय् आखुनि पति जीवनय् चाहिँ ल्वःमंके मफुगु पति छुं नं घटना त दःसा धयादिसँ ले। जितः थन दसिसियां ल्वःमंके मफुगु घटना धाःगु चाहिँ छु धाःसा भाषा मसयाः नि छु धायेत्यंगु व अःखः जुइगु नि, व घटना त यक्व हे ल्वःमंके मफुत जिं। हजुर, हजुर। धायेत्यंगु जुइगु छता जुइगु छु, अले ठ्याक्कै उल्टा जुइगु। आः जिं भाषा मसल, जिं चाहिँ छगू छुं धाये ला धाःसा, जिं धाल अथवा धाल धाःसा चाहिँ व ठ्याक्कै उल्टा जुयाः जिं मचायात स्कुल तक नं यंके मफुगु अवस्था नं वः का। हजुर। जस्तै थन चाहिँ हेतु झी चाहिँ हप्ताय् इलय् चाहिँ एक हप्ता व बिदा जुइ न्ह्यः बाय्‌गु पति छगू शब्द दु, व ल्हानु जिं शुक्रबार ल्हायेमाः, बिहिबार हे ल्हात। व बिहिबार भाषा ल्हानुबलय् बिहिबार ल्हाःसा, ए, छं कन्हय् कलेज बिदा खः ला धाल। अले जिं खः खः धयाः धया, का अर्सु कन्हय् छ बिदा जुइबलय् मचा स्कुल छ्वये हये मज्यू नि धकाः धया। अले छेँय् वयाः जिं धया, का छं ला शुक्रबार धायेमाः, बिहिबार धाल धकाः जिं व भाषा सल धकाः धया। मस्यू जिं शुक्रबार जक धायेगु, शनिबार व आइतबार बिदाबलय् धायेगु धयाः मस्यू, जि ला थथे धायेगु जि धकाः चाहिँ धया, बिहिबार धाइबलय् ला का शुक्रबार मचा छ्वये हये मते, छ बिदा जुइबलय् स्कुल छ्वये दइ मखुत ला, जिं व मचायात स्कुल छ्वये मखं का। अय्‌जुयाः चाहिँ व छगू चाहिँ जितः एकदम हे लुमं का। अले जिं थथे धयाः जितः स्कुल छ्वये हये मते धाल धकाः न्यनाबलय्, ए, थ्व ला थथे दिनय् धायेगु मखु नि, जि शुक्रबार धायेगु पति शब्द का धकाः धाल का। अय्‌जुयाः चाहिँ थ्व छगू चाहिँ जितः एकदम हे लुमं का। हजुर, हजुर। अले हजुर। हजुर। थ्व भाषाया पति सम्बन्धी हे वन धायेबलय् आखुनिके चाहिँ अनुभव ला भाषा सम्बन्धी ला यक्व हे दु जुयाच्वन। यक्व हे जितः भाषा सम्बन्धी जक यक्व हे भाषा मसयाः दुःख जू थें महसुस ताय्‌का का। हजुर, हजुर, हजुर। अले आः जस्तै कि झी गुलिं गुलिं चाहिँ झी मिसा तःकेहेँत नं आः पिने वनाः ज्या याः वनेगु धकाः धाल ला कि ला भतिचा छुं नं गथे खः धयाः चाहिँ बांलाक मथुइकं हे पिहां वनाः लिपा वयाः चाहिँ दुःखलय् लाःपिं नं झी मिसा तःकेहेँपिं नं यक्व नं दु धकाः धायेबलय् अज्याःपिं मिसा तःकेहेँपिं नाप नापं झीगु नेपालय् च्वनादीपिं झी मिसा तःकेहेँपिन्त आखुनि चाहिँ छु सन्देश बियादी ले? झी चाहिँ पिहां वनेगु लागि चाहिँ हथाय् चाये मते धाये, ब्वनेगु निसें कयाः, ज्या निसें कयाः, न्ह्यागु हे यायेमाःसां नं हथाय् चाःगु ज्या, बरु न्हापालाक वंकि धाये मखु, लिपलाक थ्यंकि पक्का थ्यनी धइगु झीगु नेवाःया छगू अथे दु। व थें नाप झीपिं हथाय् मचासे वल, झीसं चाहिँ छुं नं सीप सय्‌का वल, भाषा सय्‌का वल धाःसा झीगु लँ चाहिँ भतिचा अःपु जुइ, न्ह्यःने वनेगु लँ अःपु जुइ। अय्‌जुयाः चाहिँ जि थन वयाः छगू छु याना धाःसा झीथाय् चाहिँ उलि लाइसेन्स माःगु चाहिँ हरेक जब एप्लिकेसनय् खने मरु, थन चाहिँ हरेक मगाःगु छगू एप्लिकेसनय् चाहिँ लाइसेन्स खः। हजुर। अय्‌जुयाः झीपिं पिहां वनेगु लागि चाहिँ झीसं भाषा ला तसकं हे माःगु जुल, भाषा सय्‌के माल। अन वयाः चाहिँ लाइसेन्स छगू नं एकदमै महत्त्व दु, गाडीया लाइसेन्स खः व। अले थन लाइसेन्स एकदमै थिके, काये नं थाकु। अले झीसं नेपालय् लाइसेन्स चाहिँ थन 1 वर्ष तक चले याये दु का। उयां लिपा मदु। थःम्हं सय्‌केमाः का। हजुर। अय्‌जुयाः चाहिँ व जक मखु, झीसं धैर्य दयेकेमाः। झीपिं तंम्ह मजिल, झीत स्यनातःगु ला दु, झी नेवाःतय्‌त भतिचा ल्यूने च्वनेमाः, भतिचा क्वय् च्वनेमाः धयाः स्यनातःगु दु। छगू कथं बांलाः, छगू कथं बांमलाके च्वं। आः व गय् थाय् बांलाइ धाःसा, ए, थ्व ला थःगु, थःगु पति थासय् थः च्वन, धैर्य यात धकाः थुपिं मनूत धाये झीपिं न्ह्यःने वनेबलय्, ए, थ्व चाहिँ सये मसः, थ्वं छुं हे याये मफु धकाः झीपिं भतिचा लुके जुयाच्वंके न्ह्यब्वय् थासय् चाहिँ झीत दुःख मन्ताः का। अय्‌जुयाः चाहिँ झीसं झीगु व्यवहार चाहिँ ठीक मनूथाय् ठीक थासय् झीसं युटिलाइज याये फत धाःसा झीपिं चाहिँ एकदम न्ह्यःने वने फइ। हजुर। अय्‌जुयाः धैर्य याः, अले अन वयाः चाहिँ पिहां वनेत झी कन्सल्टेन्सी वनी नि, अन नं झीत भतिचा यक्व हे मखु खँ ल्हाःगु नं झी ताय्‌का का। जस्तै झी थः हे जहान नं मास्टर ब्वनेगु लागि चाहिँ वं स्कलरसिपय् अप्लाई याये फइ, तर स्कलरसिपय् अप्लाई यायेगु लँ हे मक्यं का। यदि छं स्कलरसिपय् अप्लाई यात धाःसा झीसं छुं हे स्वयाबी मखु धाःबलय् चाहिँ ग्यात का, अप्लाई मयात का, मखु ला। अले कन्सल्टेन्सी चाहिँ इमिसं हे थःपिन्सं मिले यानाः पासपोर्ट तक मब्यू का। पासपोर्ट मब्यू धइगु मतलब पासपोर्ट नम्बर, इमेल एड्रेस हे, अले वं हे दक्व ज्या यात, लिपा जूबलय् धिबा काल, अले त्वःताबिल। यायेमाःगु आखिरय् दक्वं थःम्हं हे यायेमाः। अय्‌जुयाः कन्सल्टेन्सीया नं विश्वास याये मज्यू धायेमाल का। सकेसम्म स्कलरसिपय् ट्राई याःसा बेस्ट जू। अले स्कलरसिप ट्राई यानाः जस्तै थः हे जहानं चाहिँ राजन महर्जनं चाहिँ झी नेपालय् च्वनाच्वंपिन्त गुलिसित नं थुकी अप्लाई या धयाः चाहिँ छ्वःगु दु का। हजुर। व अनुसार लात लात थें च्वं झी चाहिँ गुलिस्यां कुतः नं यानातःगु दु। अय्‌जुयाः सःगु चिज चाहिँ थः मनूतय्‌त सिनेमाः धइगु नं जितः लगे जू। अले भत्या चाहिँ जाये मते, भतिचा बुझे जु, यक्व सय्‌कि, सीकि, गनं देशय् वनेमाःसा वनाच्वंपिं दाइ दिदी थः थिति टोलय् च्वंपिं अथवा चाहिँ न्ह्याथाय्‌नं सय्‌काः छु खः गु खः धइगु चाहिँ थः लँ याकेगु लागि, लँ छ्यलेगु लागि, न्ह्यःने वनेगु लागि सय्‌काः वंसा तसकं हे बांलाइ थें च्वं। हजुर, पक्का नं। लक्ष्मीजु, आः जस्तै कि छिं न्हाचः धयादिल, नेपालय् च्वनाबलय् नं थीथी संस्थालय् च्वनाः छुं न छुं खँ सय्‌काः, छुं न छुं मनूत नाप भेले बुँइ जूगु कारणं यानाः चाहिँ आखन वनाः नं थीथी देशं वयाच्वंपिं झी मनूत नाप नं थौं आखन थौं व थासय् चाहिँ अनपिं नाप भेले बुँइत चाहिँ अःपुल धकाः नं धयादिल। अले आः अन योपट्टि चाहिँ मिसातय्‌गु लागि चाहिँ यायेमाःपट्टि उत्थान, अयो हरेक चिजं नं चाहिँ आखन चाहिँ स्वया नं दिल धयाः धाल धाःसा, आः झीगु नेपालय् नं झी मिसातय्‌त चाहिँ उत्थानया लागि चाहिँ छु याःसा चाहिँ बांलाइ थें च्वं आखन बिचारं? आः जि थनयोपट्टि थःम्हं कयागु अनुभव अनुसारं चाहिँ झी टोलय् टोलय् नं झीगु नगरपालिकां झीगु नेपाल भाषा जक मखु, नेपाली भाषा जक मखु, इंग्लिश जक मखु, झीपिं न्ह्यःने वनेगु लागि झीत माःगु सीप, भाषा, अले झीपिं झीत झीगुपट्टि संस्कार, झीगुपट्टि गुलि नं दु थीथी कथं न्ह्यःने वनेगु लागि नगरपालिकां थ्वयोपट्टि प्रोग्रामत तःसा तसकं हे बांलाइ थें च्वं। धात्थें धायेगु खःसा झीसं समययात जक झीसं म्यानेज यात धाःसा झीसं यक्व हे ज्या याये फु। धायेला धाइ, वुमेन पावर धयाः धाइ, झीके यक्व हे शक्ति दु झी मिसापिन्के। हजुर। झीपिं छाय् धाःसा छम्ह मां जुयाः झीसं थःगु यायेमाःगु, थःगु जन्मभूमि त्वःता वनाः झीसं चाहिँ मेगु छेँय् झीपिं एडजस्ट जुइनिसा, बौ जुइ, मां जुइ, हजुमां जुइ, गुलि झीसं झीगु मिसायागुपट्टि लेभल पार याना वनी। व अनुभव अनुसारं चाहिँ झीसं सय्‌के फइ, झीके नं यक्व शक्ति दु। आः थन चाहिँ झी मिजं मिसा धयाः चाहिँ अथे मखु ला। सकसियां हे ज्या बराबर याःगु खं का जि। जि पहिला पहिला गाडीत चले याःगु खनीबलय् अचम्म ताः, तर मिजं मिसा हे धयाः मखु ला। झी 33% धाइ नि, अथे मखु ला। थन चाहिँ 100% हे ला। अथे याये मज्यू ला। आः जस्तै थन मिजंपिं मिसापिं धयाः चाहिँ अले ज्या चाहिँ छुट्याइ याना मखु। झी धाइ नि, थ्व मिसा ज्या, थ्व मिजं ज्या, झी नेपालय् दु नि, जातिउ ला मिसापिन्सं का, वसःयु ला मिसापिन्सं का धयाः जुन छुट्याइ यानादिल, व मखु ला। सकसियां सकलें ज्या यायेमाः। छुं हे भेदभाव अयो मदु का। अले झी जातभात नं मदु का थन। झी तल्लो जात, माथिल्लो जात, च्वय्‌यु, क्वय्‌यु धयाः थन अयो नं मदु का। कास्ट दु, व झी तल्लो च्वय्‌यु, क्वय्‌यु अयो जात नं मदु का। हजुर। अले थन चाहिँ झीगु रूप रंग दइ नि, हाकुपिं, तुयुपिं, बांमलाःपिं, अयो चाहिँ दृष्टि नं मदु, व तसकं हे बांलाः। स्वयेगु दृष्टि एकदमै पोजिटिभ का। झीगु प्रकृतिं बने याना वःगु झीगु रूप रंग छु खः व हे बांलाः। हजुर। झीगु आखिरय् मन बांलाः स्वये मखु, झीसं पिने बांलाकेगु स्वये नि। व नं थन जिं खने मदुगुलिं स्विडेनय् गुलि गुलि ला जू, मला, टिनेजय् च्वंपिं भतिचा, तर जिं थन अय् मखं का। सादा जीवन उच्च विचार थें आनन्द जुइ, थः यायेमाःगु तालिम काइ, अले गुलि टेन्सन नं काइ मखु। अले थन संस्था छगू बांलाः, जस्तै जि छगू उबलय् चाहिँ कार्ड तल, ब्याङ्कया कार्ड तःबलय् जि फोन याना, फोन यानाबलय् चाहिँ छिसं छु यायेमाः धाःसा सुनां याःगु वं हे यायेमाः। जि भाषा सःसां मसःसां गथे खः, जिं हे ल्हायेमाः का। जितः ग्वाहालि यानाबी मज्यू का। अथे यानाः खँ ल्हानाबलय् ए, छं टेन्सन काये मते, काये मते, धन्दा कायेम्वाः, जि छन्त मेगु दय्काबी। अय् संस्कार दु का। हजुर। थन चाहिँ हे टेन्सन बीगु ज्या, स्कुल वन लिपा धाःसां नं, आः छु प्रब्लम मरु, न्ह्यागु हे समस्या जूसां झीसं झीगु टाइमय् ला वनेमाः। तर अले ब्वःबिउ अय् चाहिँ ज्या। मचा खासितय्त नं थन ब्वःबी मरु, धाये मरु। एकदमै बांलाः। हजुर। हजुर, हजुर। जस्तै कि, हजुर। अथे नं झी नेपालय् नं आः छु याये फइ धाःसा, झी गुलि बहिनी झी छेँय् च्वनाः नं ज्या मरुपिं दइ, अय्‌पिन्त चाहिँ झीसं नगरपालिकां तालिमत बीगु ज्या याःसा चाहिँ तसकं हे बांलाः थें च्वं। हजुर। अले थन सरसफाइ नं एकदम बांलाःगु कारण छु थें च्वं धाःसा थन नयेगु त्वनेगु याइ, फोहोर म्वाःसा नं याइ। तर गथे धाःसा छगू छगू टोलय् सीमित रूपं चाहिँ थन सरसफाइ यायेगु लागि नगरपालिका ममुखत यानाः न्हिनय् फोहोर उठे याः वइ, व नं एकदमै व्यवस्थित छु। अले छेँ छेँ व्यवस्था दु का। व झीसं झीगु संस्कार बांलाकेत, झीगु नेपालय् बांलाकेगु लागि झी छेँय् नं थःम्हंनिसें सुरु यायेमाः थें च्वं। जि नेपालय् चाहिँ मयाना, थन वयाः याये फु छाय्? व जितः त्यो संस्कार बांलाना मखु। अवश्य। धायेबलय् झी नेपालय् छाय् याये मफइ ले? झीसं नं तालिम बिल धाःसा झीगु पति थन व सरसफाइ यायेगु नीति नियम बांलात धाःसा झीथाय् नं स्विडेन जक बांलाः मखु, नेपाल नं तसकं बांलाः, तसिसियां बांलाः, स्वर्ग थें न्ह्याःगु देश थें च्वं जितः। अवश्य नं। हजुर, हजुर। लक्ष्मीजु, छिनाप न्ह्यइपुसे च्वंगु खँ ल्हालां ला झीगु ई नं वं नं मचाये धुंकल। अय्‌जुयाः चाहिँ थौं चाहिँ जितः चाहिँ थथे झी छगू हे क्वथाय् च्वनाः छगू हे गन आखन स्विडेन, जि गन थन झी किपुली च्वनाः न्ववानाच्वनु थें नं जितः मताः। छगू झी तःकेहेँत नापं च्वनाः हे थें नं खँ ल्हानाच्वनु थें नं जितः लसि वयाच्वंगु जुल। व अय्‌जुयाः आखनं चाहिँ छगू आः भाषा, झीगु वसः, संस्कारं चाहिँ कयाः झीगु नेपाल भाषाया पति थुलि महत्व दु। झीगु पति नेवाः संस्कार थुलि तक चाहिँ नांजाः धइगु पति खँ त जुन आखनं तयादिल। उकिया लागि चाहिँ आखन्त यक्व यक्व सुभाय् दु। अले स्वयेगु खःसा आखन्त जिं अझ न्यने मफुगु खँ, अले आखन्त धाये मास्ति वःगु छुं नं खँ दःसा हजुर, आखनं तयादिसँ ले। जितः ला लगभग थःगु मनय् च्वंगु खँ चाहिँ दक्व हे प्वंके धुन। हजुर। अले झी थ्व अन्तर्दिदिं नं दक्व हे न्यनादिल, उकिया लागि यक्व सुभाय् दु। अले थ्व कार्यक्रम सञ्चालन यायेगु लागि टेक्नोलोजी ग्वाहालि याःगु झी रोबिन, अनं वया सुशान्त, वय्‌कः भाजुपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु। जि थौं थःगु मनय् च्वंगु खँ प्वंके दुगुलिं जितः तसकं हे लय्‌ताः। जितः धायेमाःगु ला छुं हे मदु थें च्वं। अय्‌नं जितः छगू धायेमास्ति वःगु खँ धात्थें धायेगु खःसा झीगु नेपाल देशय् अथवा झीगु टोलय् मिसा मिजं छता धकाः चाहिँ छुटे याये मते। झी भौ जुइ धुंकूसां, म्ह्याय् जुइ धुंकूसां नं थः म्ह्याय्‌पिन्त छगू थासय् भतिचा च्वय् यंकेगु लागि मांबौपिन्सं ग्वाहालि यानादिसँ। अले भौ जुइ धुंकूपिन्त थः भौ न्ह्यःने हयेगु लागि झी ससःमां ससःबु दरबत, अनं ताःबत गुलि नं दु थःथिति टोलय् च्वंपिन्सं नं इमिगु लागि भतिचा न्ह्यःने तल धाःसा तसकं हे बांलाइ थें च्वं। अय्‌जुयाः झीत चाहिँ मिसा मिजं धकाः छुटे याये मते, ज्या निसें कयाः, संस्कार निसें कयाः, पुन्यु निसें कयाः, भाषा निसें कयाः हरेक थासय् नं बराबर यानादिल धाःसा चाहिँ मिजंपिं जक मखु, मिसापिं नं यक्व हे न्ह्यःने वने फइ धइगु चाहिँ जिं मनं ताय्‌का। अवश्य नं। अले लक्ष्मीजु, आः छि छम्ह थुके किपूया म्ह्याय्‌मचा नं खः, भौमचा नं खः धयाः धाल धाःसा थन थौं आः स्विडेनपाखें चाहिँ झी किपूया पासापिं थः थितितय्‌त चाहिँ आखनं चाहिँ छु सन्देश बियादी? जि पासापिं थः थिति मां बौ सकसितं नं झी नेपाःपिं गन नं, गन थासय् नं च्वनाच्वंपिं सकसितं नं जिं छु धाये धाःसा, थःगु संस्कार त्वःते मते, थःगु भाषा त्वःते मते, थःगु माया मखु, झी गुलि झीगु पति परिवारय् दुगु त्वःते मते धाये। थः जन्म ब्यूपिं मांबौपिन्त माया या, थः थीथीतय्त माया या, पासापिन्त माया या। धात्थें धायेगु खःसा झी गुलिं गुलिं चाहिँ धन हे खः, धन हे खः, सम्पत्ति हे खः, झीगु सुख सम्पत्ति दु धाइ, तर थ्व मखु थें च्वं। झीगु पनि सुख झीगु परिवारय् दु, झीगु सुख झीगु देशय् दु, झीगु सुख झीगु संस्कृतिलय् दु थें च्वं। अय्‌जुयाः जितः व प्रति यक्व माया दु। झीगु दिवा धाःगु चाहिँ छगू क्षणिक खः थें च्वं। अय्‌जुयाः चाहिँ झीपिं सुख जुइ फइ। झीगु मन झीसं थथे जुल धाःसा उके चाहिँ सकस्यां नं झीसं लोभ लालच मतसे झीगु पनि संस्कारय् न्ह्याना वन धाःसा तसकं हे बांलाः। अवश्य नं। लक्ष्मीजु, आः थथे छिसं चाहिँ आः धायेबलय् आखन नकतिनि हे 9 बजे जुल जुइ पक्का नं सुथय् युपति। 4 घण्टा पार गाः धयादी होला। आखन चाहिँ सुथय् चाहिँ 9 बजे थनेउपति आः झी न्हिनय्‌सि 1 बजे जुइ धुंकल। धायेबलय् आः सुथय् आखन चाहिँ दक्व थःउपति छेँय्‌उपति व्यावहारिक दक्व ज्या सिधय्‌काः मस्तय्‌त दक्व तयारी यानाः नं लिमलाः लिमलाः नं थौं थः थासय्‌त थथे यानाः लुमंकाः थः छगू झी मिसातय्‌गु लागि चाहिँ थःम्हेस्यां दुगुपति अनुभवया खँ कनादिल, छितः यक्व यक्व सुभाय् दु। आखनयात नं यक्व यक्व सुभाय्। आखनं जितः जिगु मनय् च्वंगु खँ तयेगु थाय् तयाबिल। अले थःत दुगु दुःख प्वंकेगु थाय् तयाबिल। उकिं चाहिँ यक्व यक्व सुभाय्। हजुर, थथे झीत झी किजापिन्त नं यक्व यक्व सुभाय्। अले नेपाल भाषा थ्व 106.6 मेगाहर्जत नं झी थ्व मिसा, झी मिसा ज्याझ्वः न्ह्याकेगु कार्यक्रम न्ह्यब्वयेगु लागि उकियात नं यक्व यक्व सुभाय् दु। थ्व कार्यक्रम तसकं हे बांलाः, थ्व कार्यक्रम तयेमाःगु दु। थ्व कार्यक्रमय् चाहिँ न्ववायेगु छगू लँ तयेमाःगु नं दु। व नं छगू झी मिसापिं न्ह्यःने यंकेगु ज्याझ्वः खः। उकिं चाहिँ एकदमै जिगु मन तसकं हे दय्‌काः न्ह्याइपुसे च्वं। थ्व कार्यक्रम न्ह्याबलें न्ह्याबलें नं सफल जुइमा, बांलायेमा, निरन्तरता जुइमा, अले झी थ्व नेवाः एफएम 106.6 न्यनेत नं सकसितं नं जिं इनाप यानाच्वना। थुकिं नं झीसं सय्‌कावने फइ, सीके फइ, झीसं खँ ल्हायेगु झीगु नेपाल भाषा सय्‌के फइ धइगु जिगु मत। हजुर, हजुर। थथे इलं हाकनं झीत चूलाक ल्हात धाःसा हाकनं छिनाप चाहिँ हाकनं झीसं नापलायेगु बचं बिचय् थौं धाःसा छिनाप बायेगु जुइ। हजुर। न्यनामि भाजु मय्‌जु, थुगु इलय् छिसं न्यनाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6 मेगाहर्जं न्ह्याना वयाच्वंगु झी मिसा ज्याझ्वः। थुगु ज्याझ्वलय् साथ बीया निंतिं जि अनिता छिकपिनिगु न्ह्यःनेसं वयाच्वनागु खः धकाः धाःसा जितः प्राविधिक रूपं ग्वाहालि यानाच्वनादीगु जुल सुशान्त अले रोबिनपाखें। अले थौंया झी ज्याझ्वलय् झी पाहां मय्‌जु खः स्विडेनपाखें। हजुर, नेवाःया म्ह्याय्, थन किपूया म्ह्याय् मचा, भौमचा जुयाः नं हाल वय्‌कः स्विडेनय् च्वनादीम्ह खः लक्ष्मी कुमारी महर्जनजु। हजुर, वय्‌कः नाप यानागु खँल्हाबल्हा छितः गथे ताल? थौंया ज्याझ्वलय् छुं नं मगाः मचाःगु खँ दःसा जितः छिसं, हजुर, सल्लाह बियादी फइ। सल्लाह बीया निंतिं झीगु स्वापू तयेगु थाय् खः किपू नगरपालिका वडा नम्बर 2 न्यामसिमा देवढोका। अले झीत फोन ल्याः खः 4344222, 4344222। आः थुगु इलय् छिसं न्यनाच्वनादीगु खः नेवाः एफएम युट्युब च्यानलपाखें नं प्रत्यक्ष प्रसारण नं छिसं स्वयाच्वनादीगु जुल धकाः धाल धाःसा झीत थुगु ज्याझ्वः स्वया थुके चाहिँ छिकपिन्सं चाहिँ झीत कमेन्ट यानादी फइ, बांलाः धाःसा सेयर नं यानादी फइ। हजुर, थौंयात झीत ग्वाहालि यानादीम्ह झी प्राविधिक पासा रोबिन, सुशान्त नं सुभाय् देछासें, पाहां मय्‌जु लक्ष्मी कुमारी महर्जनजुयात नं सुभाय् देछासें, जि अनितायात नं छिकपिनिगु न्ह्यःनेसं बायेगु उजं बियादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्, जय मांभाय्।